और ये गाना 5 बार चुम्मा सुने हैं ना सब लोग। शुरू कर अपनी। शादीशुदा है वो तो लिए होंगे, बच्चे नहीं होंगे क्योंकि लेना ही है। मुकेश म्यूजिक सेंटर वाले शादी हो चुका है। आप अभी तक चुम्मा उम्मा लिए हैं कि नहीं? कभी नहीं लिए। मुंबई में तो ऐसा ही चलता है, कुंवारे में मतलब मिले और हक करके अपना ले लेते हैं लोग। तो जो लोग कुंवारे हैं समझ जाइए। नहीं कुंवारे सब का हमरा वाला हाल होगा। अरे बार बार का पूछ लो अक्का का पियावा कोइले बा आ मुंह दिखाई में हमके आ सोना के टिकावा दे ले बा। जानते हैं अंतरा जी इस गाने का स्केल नहीं दिए थे क्या मुन्ना जी आप? स्केल इस गाने का रील ट्रेंडिंग में चल रहा है अभी। हाँ ये गाना अभी म्यूजिक ट्रेंडिंग में भी चल रहा है और रील्स पे हमारे सारे जो दोस्त जो हमारे संबंधी है जो मुझे चाहते हैं वो रील बना रहे हैं, तो इस स्टेज के माध्यम से भी उनको बहुत बहुत धन्यवाद। आप लोग भी रील बनाइए इस गाने पर और आप सबका भी बहुत सपोर्ट है और आप सबसे निवेदन करेंगे जो लोग ये गाना नहीं देखे हैं अभी मारिए 5 बार चुम्मा तुरंत आ जाएगा। अरे कि बार बार का पूछ लो काका पियावा कोइले बा अरे मुंह दिखाई में हमके आ सोना के टिकावा दे ले बा आ 1 बेर 2 बेर 3 बेर 4 बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। 1 बेर 2 बेर 3 बेर 4 बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। तनी हाथ उठा के सब लोग मीठी मीठी तालियों के साथ इसमें झूमना है, प्रेशर में नहीं पूरे मस्ती में झूमना है। हाथ उठा के अरे बार बार का पूछ लू काका पियावा कोइले बा मुंह दिखाई में हमके सोना के टिकावा दे ले बा। 1 बेर 2 बेर 3 बेर 4 बेर 5 बेर चुम्मा ले बा। 1 बार 2 बार 3 बेर 4 बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। कहाँ गई मैडम को बुला दे। डांसर वाला क्या बात है मीठी मीठी तालियों के साथ। जिया 1 बार 2 बार 3 बार 4 बार 5 बार चुम्मा ले ले बा। 1 बार 2 बार 3 बार 5 बार चुम्मा ले। अरे पहले रहनी पातर हो अब देखा मोटैनी हो तू ही सोच कौन खाना ससुरा में खैनी हो। अरे पहले रहनी पातर हो अब देखा मोटैनी हो तू ही सोच कौन खाना ससुरा में हम खैनी हो। अरे तू का जनबू रात भर में कई गो फिल्म देखैले बा। 1 बेर 2 बेर 3 बेर 4 बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। 1 बेर 2 बेर 3 बेर 4 बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। धीरे डालो बहुत स्वागत है आपका। धीरे धीरे डालो हो धीरे धीरे डालो बहुत दुखाता जाए दायाना इता जगह है पताता जाए दायाना जिया इता जगह है। 1 बार 2 बार 2 बार 3 बार 4 बार 5 बार चुम्मा ले। अरे सूट से ज्यादा साड़ी में और हट हम लागिले पहले वाला बात नहीं खे छोला पे देर भागिले। अरे सूट से ज्यादा साड़ी में और हट हम लागिले पहले वाला बात नहीं खे छोला पे दूर भागिले। तू का जनबू रात भर में कई गो फिल्म देखैले बा। 1 बेर 2 बेर 3 बेर 4 बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। 1 बेर 2 बेर 3 बेर 4 बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। क्या बात है मीठी मीठी तालियों के साथ आप लोग खाली फोटो ही खींच रहे हैं। थोड़ा सा ताली फोटो बाद में लाली लगा लेनी रूपवा सवारी एगो होता के पिछवा से चूक राजा जी। एगो होता के पिछवा से चूक राजा जी। लगाई दी ओहो लगाई दी चोलिया के हुक राजा जी। लगाई दी चोलिया के हुक राजा जी। 1 बार 2 बार 3 बार 4 बार 5 बार चुम्मा ले ले बा। 1 बार 2 बार
कइले बा। अच्छा गाना कौन लिखे हैं? ये अर्जुन शर्मा जी का लिखा हुआ है, जो सोना के सिकरिया से लेकर के थ्रेसर से भूसा निकल रहा है। एक मिनट भैया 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 एक मिनट, जानते हैं एक बात, हमारा भी गाना लिखे थे, करेजवा में लागल गोली। अच्छा। तू जब से देखले बारू सनम, क्या बात है। लेकिन कि एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले ले बा। एक बार दू बार तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले ले बा। बार बार का पूछलो पियावा कइले बा। मुंह देखाई में हमके सोना के टिकवा दे ले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले ले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले ले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले ले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले ले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले ले बा। तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले लेबा। अब ए रवि सट जा। 5 बार काहे चुमा ले लेबा? 76 बार काहे नहीं खेलेला?